येँया पकनाजुल युवा समूहं भैरवाष्टमी खुन्हु बृहत् रूपं 12 म्ह भैरव म्हसीकेगु ज्याझ्वः याःगु दु। भैरव म्हसीकेगु ज्याझ्वः पकनाजुलया क्षेत्रपाल भैरवथाय् पुजा यानाः न्ह्याःगु खः। ज्वजलपा। थौं झी श्रावण शुद्ध सर्वधर्म श्रावण सुन्निता ज्ञान प्रतिमालय् हुँ। थौंया दिनय् झी सकलें भक्तजनपिं मुनाः थ्व भैरव दर्शन यायेत सकलें झालं झायादीत। थौंया दिनय् भक्तजनपिं मुनाः छुं भय विघ्न बाधा हकेया लागि झी सकलें पुजा याना जुया थ्व देशया लागि झीसं न्हूगु मनय् तयाः देशय् न्ह्याबलें अशान्ति जूगु शान्तिया लागि देश झीसं विकासया लागि देशय् च्वंपिं दक्व निरोगी जुइक सुस्वास्थ्य लाभ जुइक धकाः कामना याये। थौं झीपिं भैरव यात्रा, भैरव उत्सव, जन्मोत्सव दिनय् झीपिं थौं 13 भैरव झीसं कयाच्वना थ्व यात्रा खँय्। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थौंया दिनय् झीसं भैरव पुजा यात धाःसा, भैरव झीसं खुसि याये फत धाःसा, भैरवया झीसं प्रसाद ग्रहण याये फत धाःसा झीत दशामुक्त जुइ, साढे सातया दशा हटे जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं भैरव यात्रा व देशय् हे यानाच्वनागु जुल। झीसं भैरवया छाय् पुजा याये माःगु ले धायेबलय् भैरव दिनय् झीसं चाहिँ राग भय, चौर भय, अग्नि भय, रूप भय, पञ्चक भय, नाना भय निर्मूलया लागि झी चाहिँ मुद्दा जुयाच्वनी, मुद्दा हटे याये माःगु जुयाच्वनी, छेँय् विघ्न बाधा जुयाच्वनी, ल्वापु ख्यापु जुयाच्वनी, व हे ल्वापु ख्यापु मदुकेया लागि शान्ति भावना तयाः झीसं चाहिँ थ्व यात्रा याना। अनि थ्व शान्ति भावना तयाः यात्रा यानाः झीत छु प्राप्त जुइ ले धायेबलय् झी दक्वसित झी क्रोध मदय्‌क, झीके हरेक क्रोध दइ, राग दइ, द्वेष दइ, व दक्व मुक्तिया लागि भैरव यात्रा, भैरव दर्शन यानाः, भैरव पुजा यानाः, पुजा यानाः, मनय् चित्त शुद्ध यानाः, शुद्ध यानाः, पुजा यानाः, भैरव पुजा यात धाःसा झीके छुं नं रोग दु, तिनि मुक्त रोग मदइवनी, अन विघ्न बाधा हटे जुयावनी। अनि झीसं चाहिँ नि थ्व राग भय, चौर भय, अग्नि भय, रूप भय, पञ्चक भय, विघ्न भय, दक्व शान्ति भय कामना यानाः झीसं दक्व भक्तजनपिन्त थ्व हे शिक्षा बियाः झीसं चाहिँ ग्रहण यानाः भक्तजनपिन्त थन मुनाः पुजा भाव जुल। भक्तजनपिन्त जय जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, अले दक्वसिया निरोगी जुइमा, देशया लागि भिंगति जुइमा, देशया शान्ति जुइमा धकाः आशिका याये। भवतु सर्वमंगलं। थ्व देशय् पनि जतो, थ्व देशय् भैरव यात्रा का देशय् तुते मजू, थ्व यानाच्वंगु मखु ला। झीसं चाहिँ नि थ्व भैरव ला यक्व दु, भैरव दु। पनौती, धुलिखेल, बनेपा। झीसं चाहिँ येँ जक काइ, येँ, अले अनं वया बुंगे, बारीगाउँ, अले अनं फर्पिङ, झीसं काइ खः। भैरव काल धाःसा यक्व भैरव हे दु का। थ्व कयाच्वंगु चाहिँ येँ ला व येँ जक जुल। येँ जक। ख्वपय् मरु। ख्वपय् नं दु, ख्वपय् नं झीसं काशी भैरव रे, ख्वपय् नं। ख्वपय् तःधंम्ह भैरव खः, मला। ख्वपय् चाहिँ काःवनी महिना। थुसी चाहिँ ख्वपय् मकाः जुल। अब ख्वपय् कायेबलय् नं 11, 12 बजे जुइ का, लिपा का। भैरव म्हसीकेगु ज्याझ्वः अन्तर्गत येँया हल्चोक भैरव, किपूया बाघ भैरव, फम्फिया रक्त भैरव, प्रचण्ड भैरव, हाथा भैरव, श्वेत भैरव, पचली भैरव, बुंगया हयग्रीव भैरव, लगनख्यलया बटुक भैरव व ज्ञानेश्वरया आनन्द भैरवया म्हसीकेगु ज्या जूगु खः। भैरवनाथ की! भैरवनाथ की! भैरवनाथ की! ज्वजलपा, जिगु नां पुष्पेन शाक्य, मखु ला, जि पकनाजुल युवा समूहया संयोजक, क्षेत्रपाल भजन मण्डलीया नं संयोजक। थ्व चाहिँ झी भैरव अष्टमीया पति चाहिँ नि उपलक्ष्य, भैरवया जन्माष्टमी उपलक्ष्य, देशय् चाहिँ नि शान्ति जुइमा, मखु ला, बांलायेमा धयागु चाहिँ मन तयाः चाहिँ थ्व यानागु जुल, थ्व कार्यक्रम जुल। थन चाहिँ नि झी क्षेत्रपाल भजन मण्डलं सुरु जुल, क्षेत्रपाल भैरव पहिलो द्यः कायेगु जुइ। अनं वयाः चाहिँ झी हल्चोक आकाश भैरव कायेगु जुइ। अनं वयाः चाहिँ पसली भैरव कायेगु जुइ। पसली चाहिँ नि, पसली चाहिँ जलपान कार्यक्रम जुइ झीगु पसली। अले जलपान पश्चात झी बाघ भैरव वनी। बाघ भैरव धुंकाः चाहिँ नि झी फर्पिङय् वनी भरि, फर्पिङय् झी न्याम्ह भैरव दु अन, झी प्रसिद्ध हरिशंकर जात्रा जुइगु स्थल खः, व सांस्कृतिक नगरी खः। अन चाहिँ थुसी अन यंकेगु जुइ। अले अन वया लिहां वया झी बुंगय् हयग्रीव भैरव कायेगु जुइ। अन चाहिँ झी समय् बजि नयेगु ज्याझ्वः जुइ। अले अन धुंकाः चाहिँ नि झी यलय् चाहिँ नि झी व बटुक भैरव, मखु ला, झी व मुद्दा मामला छुं दुसा भयमुक्त याइम्ह द्यः झी बटुक द्यः व कायेगु जुइ। अले अन वया आनन्द भैरवय् चाहिँ झी रोगमुक्त जुइमाः धकाः आनन्द कायेगु जुइ। अले अन चाहिँ झी थौंयागु पति चाहिँ नि यात्रा चाहिँ अन हे क्वचाइ का। भैरवा अष्टमी खुन्हु वैराग्यया जन्म जूगु दिंया रूपय् कयाः मृत्यु भययुक्त द्यः महाभैरवया पुजा याइगु खः। पौराणिक कालनिसें हे भैरवयात मृत्यु सिबय् कठोर व उग्र स्वभावया द्यःया कथं पुजा याइगु खःसा महाद्यःपाखें उत्पन्न जूगुलिं भैरवयात महाद्यःया काय् धकाः नं धाइ। महाद्यःया थीथी च्यागू रूप मध्ये भैरव नं छगू खः।